टेंगना मछली झन खाए कर मैडम, भारी पसीना निकलथे। अरे, अउ कतेक देर लागही यार? हो गे सर, हो गे, बने संवारे थोड़ा जल्दी कर। हाँ। सर, सर, सब रेडी ना? सब रेडी सर। मैं सर ला लेके आवत हूँ। ओके, ओके। सॉरी भाई। सर, सर, 12 बजे सर, कैमरा। अरे यार वर्मा, अतेक बढ़िया सपना ला खराब कर देस यार। मेकअप हो गे, सब रेडी हे? सब रेडी सर, 2 घंटा हो गे। अच्छा। बस आपे कोठे के इंतजार करत हे। हाँ, चलो, चलो, चलो। चलिए, चलिए, चलिए सर। Yes, ready. अरे ये सामान ला हटाओ ना रे। अरे वो चिकमिकात हे, तेला घुचाओ ना बे। हाँ, हाँ, परी, जोकर, तुमन ला अपन गम्मत याद हे ना? सर, सर, जोकर परी नहीं सर, हीरो हीरोइन बोलो। गम्मत नहीं सर, डायलॉग बोलो, डायलॉग। हाँ, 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 ओसने, ओसने। हाँ, तुमन ला अपन डायलॉग याद हे ना? हाँ सर, हाँ। पूरा रट डारे हों। ओके। मिट्ठू कर। सर, थोकिन हीरोइन ला नजदीक बुलाओ ना, थोकिन मुड़ जमही। ओके, ओके, ते सिरतोन कहाथस। मोनी डार्लिंग, थोड़ा सा एक कनी पाछू में घुस जा एकर बगल में। हाँ, ऐसे। Very good, very good. पर्दा खोलो, गम्मत शुरू करो। ऐसा नहीं कहा सर। अरे ले यार, तिही हाँ का पार। चल, मैं जात हूँ। Artist ready? Scene number 27, shot 8, take 1, action. मोहनी, जब ले मैं तोला देखे हवं, तब ले मोर मन के भिंदोल ह टर्र टर्र नरियावत रहिथे। तोर अगोरा म मैं अपन हिरदय के फइरका ला उघार के रखथंव। मोहनी, फेर तैं कब घुसरबे? भकालू, जब जब तोर मन के भिंदोल ह टर टर नरियाथे, तब तब मोर मन के मेचकी ह मेछराथे। मैं तोला डबरा खोचका म खोजत रहिथंव, फेर कोन जनी ते कोन लद्दी म फदफदाए रहिथस। मैं तोर मया म जकहा हो गेंव मोहनी। हाय। रात रात भर घुघुवा असन टुकुर टुकुर निहारत रहिथंव। हाँ। चमगेदरी असन फड़फड़ावत रहिथंव, अउ कोइहा असन सलमलावत रहिथंव। महूँ तोर बिन, बिन पानी कस मछरी छटपटावत रहिथंव मोर भकालू। आज अधरतिया आगी तापत तैं मोर रद्दा ला निहारबे। मैं झूपत झूपत आहूँ, तोर तन मन म समाहूँ। मोहनी, कहूँ नइ आबे, त अद्धी पी के मर जाहूँ। कट! एक्सीलेंट! कट, कट! क्या बात है, क्या बात है? अरे, अरे, क्या बात है? Next, next. सर, एक मुर्गा अउ आहे हीरो बने बर। हैं? मालदार लगथे। मालदार लगथे? अरे, कहाँ हे, बुला ना ओला रे। बिहनिया च ले हाथ खजवावत हे। बलात हंव सर, बलात हंव। फेर मोरो बर कुछ। हत रे भुखमर्रा। कुकरा आयच नहीं हे अउ साग मांगथस बे। अरे कुकरा ला तो धर के लान, तोर साग के व्यवस्था मैं करत हंव। अभी लात हंव सर, अभी लात हंव। हाँ, ये वर्मा, वर्मा, यस सर। ये सीन के शूटिंग निपटाओ। मैं थोड़ा सा मीटिंग निपटा के आवत हंव। Yes sir. Director साहब, नमस्ते डायरेक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, बोलो। अब मैं सूरज हूँ, प्रताप भैया भेजे हे ना, हीरो बर। ओ प्रताप, अब मेरा लंगोटिया संगवारी हे, ओला मना नहीं कर सकेंव। फेर रुपया? अब लाने हंव ना? हाँ। पूरा 10 लाख रुपया हे। हाँ, 10 लाख। वैसे रुपया वाले कोनो बात नहीं हे। देख बाबू, हमर काम ह ना एक नंबर ही रहिथे। जब ते पैसा लगाथस, त निर्माता घलोक तिही रहिबे। 6 महीना बाद देखबे, पूरा छत्तीसगढ़ म चारों मुड़ा एकेच नाम ह सुनाही। कौन? हीरो अउ निर्माता सूरज कुमार। जैसे दिलीप कुमार, अच्छा। राजेंद्र कुमार, हैं? शिव कुमार, हैं? ओसने सूरज कुमार। पूरा छत्तीसगढ़ हा तोर नाव लेवत दंदर जाही। अब जाने? Yes sir, yes sir. चल, चल, तोला हीरो बनावत हंव। चलिए सर। अरे वर्मा। Yes sir. वो हीरो के ड्रेस ला वो साले जोजवा ल काबर पहिना देस यार? हीरो तो यहाँ खड़े हे। अरे निकाल वो सारा कर ले। Yes sir. Sir. Mohini darling, come on, come on, come on. हमारी नई फिल्म मितान 420 का सुपरस्टार सूरज कुमार। हाँ, वर्मा जी। लीजिए सर। हाँ, सूरज कुमार। ए डायरेक्टर, मैं हीरो हूँ जी, अउ मोर ड्रेस ला ओला दे देव, अउ मोला कमंडल पकड़ा के साधु बना देव। ए वर्मा, अरे ये गिरधारी राम फक्कड़ ला हटा यार यहाँ ले। असल में का है, बात ये है हीरो भाई। मैं अइसन नकल ला नहीं जानव। हीरो बने बर आधा एकड़ खेत अउ एक कोरी छेरी बेच के असल में 10,000 साइनिंग अमाउंट दे हंव। वो का है बाबू, स्टोरी थोड़कुन चेंज हो गे हे। अब हीरो हा साधु बन के घनघोर जंगल में तपस्या करथे। तपस्या करत करत 6 महीना बीत जथे। आखिर में ओकर तपस्या ला भंग करे बर सरग ले अप्सरा अउ मेनका मन आथे अउ साधु के आघू म खुरदई के परत ले वा नाचथे, वा नाचथे, वा धुर्रा उड़ाथे के साधु के नाक कान ह गंजमजा जाथे। तब ओकर तपस्या ह भंग होथे। जाने रे भकला। का मस्त सीन हे डायरेक्टर। ए वो, मोर तपस्या ल भंग करे बर झटकुन आबे, मैं तोर वेट करूंगा। हो मोर विश्वामित्र, पहिली ध्यान तो लगा। अरे दासड़ा तेरे बाप। अउ सुन, जब तक कट नहीं बोलहूं, आंखी उघार के नहीं देखना। जा, जा, जा। जा बेटा, जा। टाटा, बाय। Location shifting.